ए भाई सिम निकल जाई। हाँ निकल जाई। आधार कार्ड लिए बरो ना आधार कार्ड नहीं लिया है, कैसे कि माई के सिम निकलवाए के बा। चलो घरे। ठीक बा चलो घरे। माई रे सिम निकाल के लिया दनी। ठीक बा बबुआ, तू जा ले रो तनु हम निकलवा लेम। चली बबुआ बताओ तनी कहाँ बा। चल चल। देखी बबुआ हो ही दे बा। ये सिमवा निकाल दी, एमे आधार कार्ड के कौन काम बा। हम मोरी के सिम निकाले नहीं रे कि हम कंपनी के सिम निकाले ले। कैसे कैसे लोग रहते हैं यार। ये भगवान क्या जुल्म है।